का नारियल राउर पसंदीदा फल हा? नारियल खाए के 5 कारण। सूखल नारियल एकमात्र सूखा फल है जवना के तुलना दूसरा के मुकाबले कम होखेला, जबकि एकरा से स्वास्थ्य के कई गो फायदा बा। जवना के पोषण मूल्य बहुत बा। लगभग 30 ग्राम सूखल नारियल में रोजाना के अनुशंसित आहार फाइबर के 18%, 5% आयरन, 11% कॉपर अवूरी 1% विटामिन सी ई अवूरी कैल्शियम होखेला। सूखा नारियल खैला से स्वास्थ्य के अउरी फायदा बा। पहिला, इ खनिज से भरपूर होखेला जवन की आपके हड्डी, स्नायु बंधन अवूरी ऊतक खाती बहुत बढ़िया होखेला। गठिया अवूरी ऑस्टियोपोरोसिस जैसन हड्डी के समस्या के रोके में इ मददगार होखेला। दूसरा, नारियल के मांस में एगो स्वस्थ वसा भरपूर होखेला जवन की नस के बाहरी आवरण बनावेला अवूरी न्यूरोट्रांसमीटर के उत्पादन के भी बढ़ावा देवेला, जवन की दिमाग के सही कामकाज में मदद करेला। इहो पावल गयल बा कि नारियल अल्जाइमर रोग के बढ़े में देरी करेला। तीसरा, नारियल में स्वस्थ वसा होखेला जवन की खराब कोलेस्ट्रॉल के स्तर के कम करेला अवूरी शरीर में निमन कोलेस्ट्रॉल के स्तर के बढ़ावेला, जवन की ब्लड प्रेशर के कम करे में मदद करेला। एकरा बाद नारियल में आयरन के मात्रा भी भरपूर होखेला जवन की आयरन के कमी से होखे वाला एनीमिया के रोके अवूरी इलाज में मदद कर सकता। अंत में इ पाचन स्वास्थ्य खातिर बढ़िया होला आ कब्ज से राहत देला काहे से कि एह में रेशा के मात्रा ढेर होला।